श्रीशिवचालिसा दोहा श्रीगणेशगिरिजासुवन् मङ्गलमूलसुजान् तुम देहू जयगिरिजापति दीनदयाला सदा करत सन्तन प्रतिपाला भालचन्द्रमा सोहतनीके कानन कुण्डलनागपनीके नागपनीके। मालन छार लगाए वस्त्र कालम्बर सोहे छवि को देख नाग मुनि मोहे मैं न मा है न दुलारि बा सोहत छवि नारी कर छवि भारी करत सदा शत्रुनछयकारि नन्दिगणेश सोहेत कैसे सागर मध्य कमल है जैसे कार्तिक श्यामरगणरा या छवि को कही जातन काऊ देवन जब ही जाय पुकारा तब ही दुख प्रभु आप निवारा किया उपद्रव तारक भारी देवन सब मिली तुम ही रुहारी तुरत सडानन आप पठायु लवनिमेषमहं मारि गिराय आप जलन्धरसुरसंहारा सुयश तुमारा विदित संसार त्रिपुरा सुरसनयुद्धमचायि सबहि कृपा लीन बचाई किया तपही भगीरथ भारी उरब प्रतिज्ञा तसु पुरारी दानि नमहं तुम समको नाही सेवक कर स्तुति करत सदाहि वेद नामही नादी भेद नहि पायि प्रगट उदधि मन्थनमे ज्वाला जरे सुरा सुरा भये विहाला किन्ह दयातः करि सहाय कण्ठ तब नाम कहाय पूजन रामचन्द्र जन्हा जीत के लङ्क विभीषण दिन्हा सस कमल मे हो रहे धारी किन् परीक्षा तबि पुरारी एक कमल एककमलप्रभो राखे उजोयि कमलनयनपूजन च देखी प्रभु शंकर भये प्रसन्न दी चितवर जय जय चयनन्तशी करत कृपा कृपाके घटवासी दुष्ट सकल मोहि सतावे भ्रमत रहे मोहि चैन आवे त्राहि त्राहिमे नाथ पुकारो यही अवसर उबारो लय त्रिशूलशत्रु न को से मोह्या न उबारो मातृ पिता भ्राता सब कोई सङ्कट मे पूछत न को स्वामी एक है आस तुम्हारी आयर संकट भारी धन निर्धन को देत सदा ही जो कोई जाचे ओ फल पाही अस्तुति के ही विधि करो तुम्हारी क्षम हु अब चूक हमारी शङ्करः सङ्कटके नाशन विघ्नविनाशन भी मङ्गलकारण योग्यतिमुनि ध्यानलगावै नारद शारद शीशन वावे नमो नमो जय नमो शिवाय सुर ब्रह्मादिक पार न पाय जो यह पाठ करे मन लाई ता पार होत है शंभुसई रुनिया जो कोई हो अधिकारी पाठ करे सो पावन हारी पुत्रहीन कर इच्छा को निश्चय शिवप्रसादति हि हो पंडित त्रयोदशी ध्यान पूर्वक होम करावे त्रयोदशी व्रत करे हमेशा, तन तननहि ताके ी कलेशा चढ़ावे शंकर शङ्कर पाठ सुनावे, जन्म जन्म के पाप न सावे अंतधाम शिवपुर में पावे कहतयो ध्यास तुम्हारी जानि सकल दुख हुह हमारी दोहा नित्यनेम कर पाठ करो पूर्णकरो जगदीशा मगसर छठि हे मन्त ऋतु संवत च षठ जानस्तुतिचालिसा शिव ही आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद